और सभा में उपस्थित आदरणीय हमने के श्री सुरेंद्र सिंह जी अध्यक्ष चिलहर पंचायत आदरणीय उपस्थित वानी दिल से प्रणाम बा सम्मान बा स्वागत कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन मन के तरंग के मुआवा भजन हो गई आदरणीय ओझा जी डब्लू कि मन की तरंग मार लो बस हो गया भजन आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन अब अबीर प्रेम से लगावल जाला अगर केहू ना चाहे तो ओकरा के टीका तिलक कर जी प्रेम बरकरार रहे होली हमनी के हिंदू के सबसे बड़ पर्व है और एगो गीत के आदेश पर हमारा अध्यक्ष महोदय के संटू जी के कि मैया मेरी दुनिया है तेरे आंचल में कि तुम रहती हो तुम रहती हो मन के विंध्याचल में आई सभा उपस्थित बा यूट्यूबर लोग बाड़े लोग निमन करी अब हमनी के गाना गावल बजावल दुश्वार ऐसे हो गई बाकी कहीं जाता रह तो हमनी से गावे से पहले ही हमनी के गाना गावल का गा देला बा जौन गौले बानी जौन हम गाइला जौन रिकॉर्ड बा उहे गाना पहले ही गा दे तो हां तब ई बताई रहुआ कि हम आपन गाना आदरणीय गोपाल भैया आपन गाना हमनी के आपन गाना